चर्चा करी सकने आं, पर कम्म ते उ'नें गै करना। पदम जी, जि'यां प्रोफेसर साहब ने, निर्मोही साहब ने आखेआ ऐ जां सुषमा होरें आखेआ, सुषमा ने इक बड़ी साफ जेही गल्ल आखी ऐ कि कल्ला इक डोगरी दा डिपार्टमेंट जेह्ड़ा जम्मू यूनिवर्सिटी च ऐ, ओह् सारें गी अकोमोडेट नहीं करी सकदा, जि'यां इस चाल्ली दी गल्ल इस बेल्लै आवा करदी ऐ, मतलब ग्राएं च वाकई बी जगह खु'ल्लना चाहिदी, एह् बड़ी सच्च गल्ल ऐ। रोका उ'नेंगी कु'न करदा ऐ, एह् दूई गल्ल ऐ। कोशिश करगे ते उत्थै खु'ल्ली बी जाङन। पर प्रोफेसर साहब ने जि'यां आखेआ कि सिर्फ शैह्री इलाके जेह्ड़े न, उत्थै थोह्ड़ी थोह्ड़ी गल्ल इस चाल्ली दी लगदी ऐ कि युवा पीढ़ी डोगरी नेईं बोलदी, बाकी जगह, सारी जगह ठीक ऐ। तुस इसलै ग्रां च औंदे ओ, पर शैह्र च रौंह्दे ओ, तुस केह् मसूस करदे ओ जिसलै शैह्र फिरदे ओ? ते क्या इं'दी एह्कड़ी गल्ल कन्नै तुस मुतफिक ओ कि जिसलै बच्चा बजार निकलदा ते उसी डोगरी बोलना गै पौंदी ऐ? क्या ओह् बोला करदा ऐ? नेईं, में सारी गल्लें कन्नै सैह्मत ते नेईं ऐ। कुतै ना कुतै खतरा जरूर ऐ। युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ, आखी लैओ, पच्छमी सभ्यता दा बड़ा अनुसरण करा दी ऐ, पहनावे च उं'दे लभदा ऐ, खान पान च लभदा ऐ, ते कुदरती गल्ल ऐ, बोलने च बी ओह् चीज़ां लभदियां न। पर मिगी लगदा ऐ, हिंदी कन्नै सानूं शायद इन्ना खतरा नेईं ऐ जिन्ना अंग्रेजी कन्नै, क्योंकि हिंदी ते डोगरी ने जेह्ड़ी लिपि अपनाई दी ऐ, हिंदी थमां लेदी ऐ। बड़े पराने साढ़े बजुर्ग शायर ने आखेआ हा कि हिंदी नेईं, ओह्कड़ी गल्ल बी जेह्ड़ी ना, ओह् में ओह्दे कन्नै मुतफिक निं ऐ। भाशा कुसै दी मां जेकर ऐ ते मां सिर्फ इक ऐ, जननी भाशाएं दी सिर्फ इक ऐ, एह् बी अपभ्रंश चा निकली दी, हिंदी बी अपभ्रंश चा निकली दी। हां जी, हां जी। हिंदी दादी निं ऐ। नेईं, नेईं, ओह् बराबर न। हां, बराबर। मां दे भैनां न, भैनां न, भैनां न। तुस पैह्लें इक बेख्याली च आखी जेह्ड़ी हां, चलो, आखने दा मतलब कि असें लिपि उं'दी अपनाई दी ऐ, हिंदी दे इक अकॉर्डिंगली अस बेशक्क अपना जेह्ड़ा डोगरी दा लेकिन स्वातम ऐ। भारती भाशा न ना, हां जी, हां जी। भारती भाशा न साढ़ी। लेकिन ओह्दे कन्नै सानूं इन्ना खतरा नेईं ऐ, क्योंकि जेह्ड़ा हिंदी पढ़ी लैंदा, हिंदी बोलदा ऐ, ओह् डोगरी गी शैल चाल्ली समझी सकदा ऐ। और मते हारे ऐसे बच्चे, साढ़े नमां सिस्टम चलेआ, choice based credit system university च आया ऐ, ओह्दे कन्नै बड़े रस्ते खु'ल्ले न। अदर सब्जैक्ट दा बच्चा, हिस्ट्री दा बच्चा, एजुकेशन दा बच्चा, साइंस सब्जैक्ट दे एमबीए करदे बच्चे डोगरी गी ऑप्ट करा दे। ओह् उं'दी मजबूरी बी आखी लैओ, क्योंकि यूजीसी ने कोई इस किस्म दा नमां करिकुलम, नमां सिलेबस इस चाल्ली त्यार करी ओड़ेआ कि उ'नेंगी ओह् अपनी कोई इक लैंग्वेज पढ़ना ही पौनी। ओह् चाहे मजबूरी च पढ़ा दे ऐ, जो बी ओह्दा करिकुलम दा हिस्सा ऐ, लेकिन कुतै ना कुतै भाशा गी ओह्दा फायदा होआ दा ऐ, क्योंकि अदर सब्जैक्ट दा बच्चा जिसलै डोगरी दा जानकार होआ दा ऐ, ते ओह् रस्ते साढ़े होर मते बधा दे न। ते इस करियै एह् आखना कि कोई खतरे कुसै चाल्ली कन्नै अगर आखेआ बी जा ते कुतै कुतै लभदे बी हैन। जिसलै ओह् नौजवान पीढ़ी आपस च चर्चा करदे आ ते डोगरी बोलचाल च बड़ी घट्ट लभदी, जि'यां निर्मोही होरें आखेआ, सिटी च ते नैचुरली अस हून ग्रां कन्नै टच थोह्ड़ा घटी गेदा ते